सुनी जे बहुत सुंदर समधी के गारी गीत लेके आयल बनी। सुनी कैसन लागता। अगर अच्छा लगी तो लाइक शेयर सब्सक्राइब करें। ई ना कि वीडियो देख के छोड़ देव लोगन, काहे कि गला फसल बा, ठंडा मौसम बाटे। तो प्लीज़ वीडियो को फुल वॉच करके जरूर देखें। ए पर कमेंट जरूर करे लोगन जे कैसन लागता। खाला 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 ये समधी पूड़ी पनीर तनी खाला, तनी खाला ये समधी पूड़ी पनीर तनी खाला। कहीं चाट रखल बा, चाउमीन रखल बा, तरा बहिनी खातिर तरा बहिनी के गरम समोसा रखल बा, तनी खाला। खाला खाला ये समधी पूड़ी पनीर तनी खाला। अरे खाए में तनिको न लजइहा हो, साले खाला। खाला खाला ये अगुआ पूड़ी पनीर तनी खाला। अरे खाए में तनिको न लजइहा हो, तनी खाला। कहीं पूड़ी रखल बा, कहीं पुलाव रखल बा, कहीं सब्जी रखल बा, कहीं दाल रखल बा, कहीं चाट रखल बा, चाउमीन रखल बा। अगुआ के बहिनी के गरम समोसा रखल बा, तनी खाला। अरे खाला ये अगुआ पूड़ी पनीर साले खाला। खाला खाला ये अगुआ पूड़ी पनीर तनी खाला। खाए में तनको न लजइहा हो, साले खाला। खाला खाला ये सरवा पूड़ी पनीर तनी खाला। कहीं चाट रखल बा, चाउमीन रखल बा, कहीं पूड़ी जिलेबी नमकीन रखल बा। तारा बहिना खातिर तारा बहिना के गरम समोसा रखल बा, तनी खाला। खाला खाला ए मिसिर जी पूड़ी पनीर तनी खाला। खाला खाला ए समधी पूड़ी पनीर तनी खाला। अरे खाए में तनको न लजइहा हो, तनी खाला। खाए में न तनिको लजइहा हो, साले खाला। खाला खाला ये सरवा पूड़ी पनीर तनी खाला।